जोग मांगना, जोग मांगेक। इस जोग मांगे कर बारे में थोड़ा सा हम बताए के चाहिए कि नागपुरी समाज में या झारखंड का जो छोटा नागपुर क्षेत्र है, जे खास करके जे सदान समुदाय में आपने मन जाना तो जे पुरखा मन देख जाए हैं, हमरे कर नेक नियम जो बनाए के जाए हैं और जे एखन बूढ़ा बुजुर्ग मन है, चाहे जे पुरना आदमी मन से मन जानत हो कि पहले हमरे कर आदमी मन बरतिया के रूप में जब बारात जात रहे तो पूरा गांव जात रहे, पैदल जात रहे। 3 कोस, 4 कोस, 5 कोस, 10 कोस, 20 कोस ऐसा जात रहे बारात। अलग एक दिन आज शादी है तो 2 दिन पहले बारात निकलत रहे, तब जाके पहुंचत रहे। अब जब बारात जात रहे तो घोड़ा से, हाथी से, बैलगाड़ी से पैदल जात रहे, बाहर बोहैया जात रहे, डोली चलत रहे, अलग अलग ओकर रूप रहे। और जब बारात जात रहे तो होवत का रहे कि वो गांव में खास करके जब सब गांव से बरतिया मन पुरुष मन चल जात रहे तो बाचत रहे गांव में महिला मन, माए बहन मन बाचत रहे। तो हिंसक जानवर, चोर डकैत या एक तरह से कह सकीला कि महिला मन भर रहल से गांव घर में, चाहे हुआ कर जे गांव है, चाहे जहाँ शादी है, तहाँ कोई दूसरा असामाजिक तत्व कुछ गड़बड़ ना करे, इस उद्देश्य से इस जोग मांगे कर नेग होवत रहे। ऐजो कैल होवेला कहीं कहीं। इकर में मेन ध्यान राखेल ई दयाल कि जब बारात चल जाए तो कोई आदमी न कहे, तो महिला मन पुरुष का रूप धारण करके नाचे न, गावे न, जोग मांगे न। जोग मांगे कर कहे के मतलब कि गांव कर ही 4 घर, 7 घर से, 7 घर से, 11 घर से, 9 घर से कुछ चाउर दाल मांग के एक जगह सामूहिक भोज बनाए न और उके नाच गाए के खाए खाए न, ऐसा भी मान्यता है। और इकर बेरा गीत गावे कर भी बहुत सुंदर प्रचलन है और ये पुरखा काल में होते आए है। अब धीरे धीरे इकर नेक खत्म हुआ थे। तो जोग मांगे कर बात हमरे करीला।